दोस्तों आईपीएल 2024 के दूसरे मैच में पंजाब किंग्स के खिलाफ 9 बॉल पर आउट भइल रहना ऋषभ पंत। मैच के बाद भइल बड़वन खुलासा। दोस्तों आप भी जानल चाहतनी खबर के पूरी जानकारी तो ई वीडियो के एक लाइक करके चैनल के सब्सक्राइब जरूर करें। दोस्तों जैसन कि आप सभी लोगन के पता बा आईपीएल 2024 के आगाज हो चुकल बा, जेकर दूसरा मुकाबला दिल्ली कैपिटल्स और पंजाब किंग्स के बीच में खेलल गईल, जिसमें पंजाब किंग्स के कप्तान टॉस जीत के पहले गेंदबाजी करे के फैसला लेना और टॉस हार के पहले बल्लेबाजी करे उतरल दिल्ली कैपिटल्स टीम के शुरुआत काफी ज्यादा खराब रहल। दोस्तों एक समय ऐसा लागत रहे कि दिल्ली कैपिटल्स की टीम मात्र 100 रन भी न बना पाई, लेकिन दिल्ली कैपिटल्स के बल्लेबाज खूब ताबड़तोड़ बल्लेबाजी करके बना देना 174 रन 9 विकेट के नुकसान पर, जिसमें दिल्ली कैपिटल्स के तरफ से डेविड वार्नर 29 रन बनौना और शाई होप 33 रन के योगदान देहलस। दोस्तों ई पारी खेल के दिल्ली कैपिटल्स के एक सम्मानजनक स्कोर तक पहुंचा देना सो और ओकरा बाद दिल्ली कैपिटल्स के तरफ से ऋषभ पंत भी 22 रन के योगदान देना। दोस्तों ऋषभ पंत अपन पारी में बना देना 22 रन और जौन गेंदा पर ऋषभ पंत आउट भइल रहना तो दिल्ली कैपिटल्स फैंस के मानना ई बा कि वो गेंदा नो बॉल रहे, पर अंपायर उनके आउट दे देना। ए वजह से दिल्ली कैपिटल्स के टीम पंजाब किंग्स से 4 विकेट से हार गईल बा। धन्यवाद।